प्रसंग बा जब भोलेनाथ की शादी होगा था तो पार्वती जी से उनका सखी लोग कहा जा रही कि गोर बाड़े गौरा बरवा मिल गईले थरिया पर छे गईली मैना रानी फेंक दिहली थरिया नाराज हो ए नाराज हो सखी सब देत बाड़ी गरिया नाराज हो सखी सारी देत बाड़ी गरिया नाराज हो सखी सब देत बाड़ी गरिया